अस्सलाम वालेकुम नाज़रीन। प्रोग्राम डिबेट सां गॾु मां आहियां मुंहिंजो मेज़बान फयाज़ नाइट ऐं मूंसां गॾु मुल्क जा ॿ सीनियर सहाफ़ी इनाम तजनगार जनाब शाहीन कुरैशी साहब ऐं ज़ुहैब ज़रदारी साहब गॾु गुफ़्तगू नाज़रीन अॼोके प्रोग्राम में कंदासूं मुल्क जो जेको चूंडनि जो आवाज़ ॿुधण में अचनि पिया त मुल्क हाणे चूंड ॾांहुं वेंदो। ज़ाहिर जेके इक़्तिसादी मामला हुया उनमें वॾे वॾे जेको अचीवमेंट जेका चइजे उहा हुई त भई IMF कंहिं तरह असांखे बेल आउट ॾे ऐं उहो थी वियो ख़ैर सां। हाणे जेको आहे दुबई में मुलाक़ातूं थियो उन हवाले सां बि स्पेकुलेशन्स शुरू थी वियूं। हिते काफ़ी माण्हुनि जेको आहे पंहिंजा कनि पंहिंजो चयो पिए त उन्हनि जा ज़रिया उन्हनि खे ॿुधाइनि था, कनि दुका हणणु शुरू कया त भई हे मुलाक़ातूं थियूं, हुन में हे थियो आहे, फलाणियूं सीटूं घुरी वरितियूं ज़रदारी साहिबु, जंहिंमें जेको आहे अॻूणा ॿई वज़ीर आज़म पीपुल्स पार्टी जा यानी पंहिंजो गिलानी साहिबु ऐं राजा परवेज़ अशरफ साहिबु, जीअं त उन्हनि जा ॿई सदर जेके आहिनि यानी पंहिंजो कमर ज़मान कायरा जेको आहे सेंट्रल पंजाब जो सदर आहे, जॾहिं त साउथ पंजाब जो सदर अहमद महमूद साहिबु जेके आहिनि उन्हनि जे लाइ उनखां अलावा जेको आहे नदीम अफ़ज़ल चंद ऐं कुझु ॿियनि सीटुनि जे लाइ चयो वियो त उहे जेको आहे घुरी वरितियूं। इहे स्पेकुलेशन्स बि हलियूं छा, पर मजमूई तौर ते असां दुबई जे अंदरि जेका ॻाल्हि ॿोल थी आहे उन हवाले सां जेके मुख़्तलिफ़ शयूं रिपोर्ट थियूं आहिनि उन ते बि गुफ़्तगू कंदासूं। पर असां अॼोके प्रोग्राम में असां पंज ॿिनी तजदीदगारनि खां इहो कोशिशि कंदासीं त उन्हनि खां इहा इन्हनि जो राय वठूं, उन्हनि जो तजियो वठूं त जेको ईंदड़ चूंडूं हूंदियूं उन चूंडुनि जो नक्शो छा हूंदो। छाकाणि त हिकु तरफ़ जेको आहे जेका गुज़िरियल 5 सालनि जे अंदरि जेका हिकु तरफ़ हिकिड़ी पार्टी हुई जेका इक़्तिदार में हुई, उन सां गॾोगॾु ही जेके बाक़ी पार्टियूं हुयूं उहे इक़्तिदार खां जेके ॿाहिरि वेठियूं हुयूं। हाणे उहे सभई पार्टियूं इक़्तिदार में आहिनि, जॾहिं त ॿी जेका पार्टी हुई उहा मुकमल तौर ते ख़तमु थींदे नज़र पई अचे। अहिड़ी सूरत हाल में छा हूंदो, इहे सभई पार्टियूं जॾहिं चूंडनि में वेंदियूं त छा हिक ॿिए खे स्पेस ॾेई वेंदियूं, जीअं चयो पियो वञे त दुबई में फलाणियुनि सीटुनि जे बारे में पंहिंजो नवाज़ शरीफ़ साहिबु ख़ातिरी कराई आहे, या हिक ॿिए जे बारे में छा चवंदियूं, उहे कीअं हिक ॿिए खे पाण खे मुमताज़ बणाईंदियूं, ऐं छा का मुल्की सतह जो को इतिहाद ठहंदो या अलाइनमेंट्स थींदा या मक़ामी सतह जा थींदा, KPB जी छा सूरत हाल थींदी, पंजाब जी छा सूरत हाल थींदी, बलोचिस्तान ऐं सिंध जो त मुंहिंजे ख़्याल में मामिलो काफ़ी हद ताईं वाज़े आहे। छाकाणि त सिंध जे अंदरि जेको आहे जेका सूरत हाल आहे उहा बिल्कुलु चिटी आहे, त उते का अहिड़ी का ॿी धुर नज़र कान पई अचे जेका वॾो को चैलेंज करे सघे। बहरहाल मजमूई तौर ते जेको आहे ॾिठो वञे जेकॾहिं सीटूं जेके आहिनि उहे सीटूं 141 सीटूं पंजाब में आहिनि, ऐं जॾहिं त 45 सीटूं जेके आहिनि उहे ख़ैबर पख्तूनख्वा में आहिनि, 3 जेको आहिनि वफ़ाक़ी दारुल हुकूमत में आहिनि, ऐं 61 सीटूं जेके आहिनि उहे सिंध में आहिनि, ऐं जॾहिं त 16 सीटूं बलोचिस्तान में आहिनि। इहो आहे मजमूई तौर ते क़ौमी असेंबली जे जनरल जेके सीटूं आहिनि उन्हनि जी कंपोज़िशन जेका आहे उहा ईअं बीहे थी पई। उन सूरत हाल में छा थींदो, कीअं शयूं अॻिते वेंदियूं, कहिड़े तरफ़ वेंदियूं, ऐं उन्हनि जो कहिड़ो मंज़रनामो ठहंदो, ऐं ख़ुदि पार्टियुनि जे मंशूर जी कहिड़ी अहमियत हूंदी, कहिड़ो बयानियो खणी इहे पार्टियूं मैदान ते लहंदियूं, मुमकिन आहे बयानियो कहिड़ो थी सघे थो, कहिड़ो नैरेटिव हूंदो जेको पार्टियूं खणी वेंदियूं। इंतिहा जेको प्रोग्राम में गुफ़्तगू कंदासूं ऐं हस्ब रिवायत असां पंहिंजे सीनियर साथी साईं शाहीन कुरैशी साहब गुज़ारिश कंदासूं। सर कुरैशी साहब, क्या समझते हैं, एक तो ये जो बातें हो रही हैं कि कोई वहाँ पे दुबई में कोई सीटों की बातें हुई हैं, आप क्या समझते हैं कि पंजाब को ही अगर जहन में रख के बात करें इस वक्त कि पंजाब के अंदर अब क्या होगा, नून लीग खुली छूट दे जाएगी या कोई इस्तेकाम वाले कोई उसमें डेन डालेंगे, पीपल्स पार्टी क्या गेन कर सकेगी, क्योंकि सबसे बड़ी सीटें 141 सीटें जो है वो पंजाब के अंदर है। जी, असल में जो एक सच्चाई है, रियलिटी है बल्कि ज़मीनी, वो ये है कि गुज़िश्ता दिनों में पाकिस्तान पीपल पार्टी की भी आला क़यादत और नून लीग की ख़ास तौर पे शहबाज शरीफ वगैरह ये हुकूमत में जो इकट्ठे हैं वो बार बार इस बात का हकीकत पसंदाना इजहार कर रहे हैं कि इस मुल्क के सियासी, इक़्तिसादी और दीगर मामलात इतने गंभीर हैं, अदालती और दीगर, कि ये कोई भी पार्टी मुल्क के मुश्किल तरीन हालात को इकट्ठे नहीं चला सकती।
اور گزشتہ جو ماضی کے اندر جس طرح سے سلیکٹڈ اور جو اس کا ڈراپ سین جو ہے پی ٹی آئی کی حکومت کا جس طرح ہو کے اور 9 مئی تک کے واقعات آئے اور ملک کے اندر ابھی تک اس کے اثرات ختم نہیں ہو سکے، اور آج بھی دیکھیں رات کو کہ قائم مقام جو ہے صدر وہ جو ہے سنجرانی وہ ایک جو ریمانڈ کے 14 دن کو 30 دن کے ریمانڈ کر رہے ہیں، اور نارمل عدالتی کورس کو ملٹری عدالت میں اس لیے لے کے جا رہے ہیں کہ ہماری جو سول عدالتیں ان کا رول جو ہے وہ پارٹیزن رہا، اور بہت سارے یعنی اتنے حقائق ہیں کہ کوئی بھی کسی طرف پیش رفت نہیں ہو سکتی. تو میں سمجھتا ہوں کہ شاید ایسی ہی صورتحال ہو کہ کوئی پارٹی یکا و تنہا نہ کر سکے. دیکھیں نا، اگر نون لیگ کی آپ بات کریں، اگر پیپلز پارٹی نے اصولی بنیاد پہ یہ کہا تھا کہ بھئی آپ سر کی سیٹیں پنجاب زیادہ ہیں، کا الیکشن کا منظرنامہ میں معلوم کرنا چاہتا ہوں کہ وہاں منظرنامہ یہی ہے نا کہ بھئی جب اس کی تھیم نون کیا ہے، لیگ اور اس کی پیپلز تھیم پارٹی اتحاد کر کے ایڈجسٹمنٹ کر کے آگے بڑھیں گی، یا وہ ہر جگہ پہ ایک دوسرے کا مقابلہ کریں گی؟ استحکام پارٹی وہ کس کے ساتھ الائن کرے گی؟ چودھری برادران جو ہیں وہ کس کے ساتھ الائن کریں گے؟ یہ منظرنامہ میں معلوم کرنا چاہتا ہوں. دیکھیں یہ منظرنامہ اسی طرح ہے کہ در حقیقت ہونا تو یہی ہے کہ یہ کوئی پارٹی جو ہے مل کے وفاقی حکومت کی جو ہے نا سادہ اکثریت نہیں لے سکتی، کیونکہ سر سندھ کے میں اندر حکومت کی بات نہیں کرا قریشی صاحب، الیکشن کا منظرنامہ پوچھ رہا ہوں. منظرنامہ الیکشن کا یہی ہے کہ پیپلز پارٹی اور نون لیگ اپنا اپنا مقابلہ کریں گے، اور مختلف جو ہے سیاسی جماعتوں کے ساتھ سیٹ ایڈجسٹمنٹ کے بھی امکانات ہیں اور الائز بھی بنیں گے. جس طرح کہ پنجاب کے اندر امکان یہ ہے کہ جنوبی پنجاب کے اندر وہ الیکٹیبل کے کو پہلے بھی شامل کر رہی ہے پیپلز پارٹی، اور اسی طرح استحکام پارٹی کی طرف جو ہے نون لیگ کی نظریں بھی ہیں، لیکن یہ انڈیویجول سطح پہ ہونا ہے. تو پنجاب کے اندر یہ صورتحال ہوگی، لیکن جو آپ نے بتایا بھی ہے کہ تعداد زیادہ ہے، لیکن سندھ کے اندر تو نون لیگ کا کوئی ایسا خاص شیئر نہیں ہے. لیکن جب آپ پنجاب میں یہ 4-5 نام کہتے ہیں، دبئی کے حوالے سے جو باتیں آئی تھیں کہ جی جس میں احمد محمود، ندیم چند اور قمر زمان قاہرہ اور دیگر لوگوں کا کچھ نام جب آتا ہے، تو اس کے اندر نون لیگ کی طرف سے بھی یہ بات آتی ہے کہ ہمیں وفاقی پارٹی بننے کے لیے سندھ کے اندر بھی ایڈجسٹمنٹ جو ہے نا دیں، اور جو ہے کراچی کی 1-2 سیٹوں کو وہ بھی ڈیمانڈ کرتے ہیں تاکہ ان کا بھی وفاقی جو ہے پارٹی کا تاثر بن سکے. اسی طرح بلوچستان کے اندر زویب زرداری صاحب تव्हां कीअं था ॾिसो छा थींदो इलेक्शन जो मंज़रनामो؟ हाणे जेकॾहिं पहिरियां पाण पंजाब ते ॻाल्हायूं फयाज़ साहिब, त पंजाब जे हवाले सां सभिनी पार्टियुनि जो ज़ोर जेको आहे उहो फोकस जेको आहे उहो पंजाब ई रहंदो, छाकाणि त पंजाब मां जेतिरियूं वधीक सीटूं मिलंदियूं उन पार्टी जा वधीक चांस हूंदा आहिनि त उनजो वज़ीर आज़म अची वञे. ऐं हिन वक़्त ताईं इहा अञा मालूमात कंफर्म न आहे त दुबई जे अंदरि कहिड़ो फार्मूला तइ थियो आहे. छा इहो ई फार्मूला जेको ज़रदारी साहिब जो आहे त जेका पार्टी सभ खां वधीक सीटूं खणी अचे प्राइम मिनिस्टर उनजो थिए, या वरी इहो आहे त केरु हिन मौजूदा सूरत हाल में मुल्क खे संभाले सघे थो, तंहिं करे भली जेकॾहिं 2-4 वोट उन वटि घटि आहिनि त बाक़ी पार्टियूं उनखे सपोर्ट करे उनजो वज़ीर आज़म आणनि, जेको अञा अलॻि ऐलान अञा ताईं फार्मूले जी ख़बर न पइजी सघी आहे. पर जेका मालूमात हिन वक़्त ताईं थिए पई त उहा इहा आहे त जेको ज़रदारी साहिब वारो फार्मूलो आहे उहो सभिनी धुरियुनि खे क़ाबिल क़बूल आहे सवाइ नून लीग जे, ऐं मुंहिंजे ख़्याल में नून लीग बि अॻिते हली हिन ते एग्री करे वेंदी. त पंजाब जे अंदरि पीपल्स पार्टी ऐं नून लीग जो ई ज़बरदस्त मुक़ाबिलो नज़र अची रहियो आहे, ऐं इस्तेहकाम पाकिस्तान पार्टी कोalition जेको जेकॾहिं पाण या सीट एडजस्टमेंट आहे त उहा काफ लीग ऐं पीपल्स पार्टी में त नज़र अचे थी, उहा अची थी बि वेंदी, छो त उन में कोई वॾो मसइलो कोन्हे. काफ लीग जो मख़सूस सीटूं आहिनि उते पीपी उनजी सपोर्ट करे सघे थी, ऐं पीपी वरी ॿियनि सीटुनि ते काफ लीग खां हिमायत वठी सघे थी. नून लीग ऐं पीपल्स पार्टी जे विच में का सीट एडजस्टमेंट वॾे पैमाने ते थींदे नज़र न पई अचे, जेकॾहिं थी बि त उहा तमामु महदूद सीटनि ते हूंदी. हा, इस्तेहकाम पाकिस्तान पार्टी उहा उनजो वॾो हिकिड़ो नज़र अचे थो जो स्पेस, त उहा पीपल्स पार्टी सां सीट एडजस्टमेंट करे सघे थी, नून लीग सां बि करे सघे थी. त इन सॼी सूरत हाल में पंजाब जो जेको मंज़रनामो आहे उहो ईअं थो बीहे त समूरियूं पार्टियूं उतां ईअं आसानी सां ॿिए जी हिमायत कोन कंदियूं, छाकाणि उहो ई जेको सूबो आहे जेको सर्वाइवल जो सबबु बणिजी सघे थो. बाक़ी सिंध आहे, बलोचिस्तान आहे, बलोचिस्तान में आसिफ ज़रदारी साहिब जी कोशिशि आहे त उहो BAP सां मामला तइ करे रहियो आहे. काफ़ी हुन में इहो हूंदो त थी सघे थो BAP जा काफ़ी माण्हू
पीपल्स पार्टी खे जॉइन कनि, जेके वरी रहिजी वेंदा त पीपल्स पार्टी उन्हनि सां गॾिजी करे इलेक्शन विड़ी सघे थी। केपी जी सूरत हाल पाण अॻु में बि ज़िक्र कयो त इहा एसी ताईं अञा ताईं उहा हिकु हंधि बीठल आहे, पर हाणे जेको परवेज़ खटक जो मामिलो साम्हूं आयो आहे, हुनखे शोकास ॾिनो वियो आहे ऐं हुन जहिड़े नमूने जा बयान ॾिना आहिनि, त हाणे उते बि भंज ड्रा थींदी। ऐं ॾिसजे त परवेज़ खटक खे इस्तेहकाम में पाकिस्तान वधीक अट्रैक्ट करे थी या पीपल्स पार्टी, छाकाणि पीपल्स पार्टी जो माज़ी में हिसो रहियो आहे। त उन सूरत हाल में पाण केपी खे बि उन तनाज़ुर में वञी ॾिसंदासीं। बाक़ी मौजूदा मामला जेके मौजूदा सूरत हाल आहे उन में इहो आहे त जेके 3-4 पार्टियूं आहिनि इहे बीठल नज़र अचनि पियूं, पर इन में पाण पीटीआई खे बि अंडू कोन था करे सघूं, कुझु चई नथो सघिजे जेसीं ताईं उन जे हवाले सां को वॾो फ़ैसिलो नथो थिए। उन जा बि इलेक्टेबल्स मौजूदु आहिनि, उनजो वोट बैंक बि ज़रूरु पंजाब जे अंदरि मौजूदु आहे, उहो बि वॾो असरअंदाज़ थींदो। अच्छा कुरैशी साहब, जो मेरा उसमें इनपुट है, मैं चाहता हूं कि आप दोनों दोस्तों से वो शेयर कर लूं। मेरे हिसाब से जो केपी है उसमें 2 तरह की अलाइनमेंट बनेगी। वो एक अलाइनमेंट तो वो होगी जिसमें परवेज़ खटक साहब शायद, जो मुझे लग रहा है, जो अब तक मैंने रीड किया है उसको कि वो कोई अलहदा ग्रुप बना के अपना, वो पार्टी के तौर पर रजिस्टर होते हैं या नहीं होते, लेकिन एक अलहदा ग्रुप बना के वो इलेक्शन में जाना चाहते हैं। मुझे लगता है कि एएनपी और पीपल्स पार्टी और परवेज़ खटक ये तीनों मिलके इलेक्शन लड़ेंगे, जबकि मौलवी साहब, अपना फजल रहमान साहब और जो है अपना नवाज शरीफ साहब ये शायद अलाइन करें वहाँ पे केपी के अंदर। जहाँ तक पंजाब का ताल्लुक है, मुझे लगता यही है कि ये 2-4 सीटों के अलावा बाकी पीपल्स पार्टी को भी यही सूट करता है, नून लीग को भी वो यही सूट करता है कि वो अपनी मसल दिखाएं वहाँ पे कि किसके पास कितना दम है। उसके लिए जरदारी साहब ने जो कोशिश की है, वो उसने पहले भी कोशिश की थी कि ज़्यादा से ज़्यादा लोग वहाँ पे आ जाएं। उसके साथ साथ उसके साथ साथ जो है ये एक और जो जरदारी साहब ने कोशिश की है, वो मुसलसल कोशिश कर रहे हैं कि जो नून लीग का असल जो अपना कॉन्स्टिट्यूंसी है, यानी जो बिजनेस क्लास है पंजाब का, जरदारी साहब इस अरसे में 2 मरतबा वहाँ पे जा चुके हैं। एक मरतबा वो पहले गए, फिर दुबई से वापस आने के बाद एप्टेमा के उस दफ्तर गए, वहाँ पे भी उसने, तो वो जो बिजनेस कम्युनिटी है पंजाब की, वो उसको अपना उनके साथ डिस्कस करना चाहते हैं कि उनके मसाइल क्या हैं, फिर उनको एड्रेस किया जाए। ये एक बहुत बड़ी संजीदा किस्म की मूव है, जो मेरे ख्याल में, क्योंकि यही वो अपना समझा जाता है कि नून लीग जो है वो तो बिजनेस कम्युनिटी की नुमाइंदा जमात है। तो अब जाके जरदारी साहब ने वहाँ पे जाके डेरे डाले हैं, वहाँ पे जाके उसने काम शुरू किया है। तो मुझे लगता है कि ये बड़ा दिलचस्प होगा पंजाब इस मरतबा, क्योंकि जरदारी साहब ने एक तो इलेक्टेबल्स पे भी काम शुरू किया है, दूसरा नून लीग की जो मेन कॉन्स्टिट्यूंसी है उस पर भी काम कर रहे हैं वो। अब जो ज़ुहैब जरदारी साहब ने कहा है, अब पीटीआई कितनी बचती है, उसमें स्पाइन होगा, वो कितना खड़ी हो सकेगी, ये और बात है। क्योंकि ज़ाहिर 18 के इलेक्शन में भी जो पीटीआई के नतायज आए थे, वो पीटीआई के नतायज नहीं थे, सबको पता था कि वो नतायज लाने वाले किस तरह उन लोगों ने लाए थे। तो मेरे ख्याल में बाकी सिंध का जो मंजरनामा है उस पर मैं एक वक्फे के लिए कहा जाता है, मैं वापस आके इस पे बात करता हूँ। नाज़रीन, वक्फे का मोटी थी गुफ्तगू करते हुए। वेलकम बैक नाज़रीन, प्रोग्राम जे सिलसिले के अॻिते वधायूं। गुफ्तगू हलंदड़ आहे ईंदड़ चूंडुनि जो मंज़रनामो। कुरैशी साहब मैं बात कर रहा था कि केपी के अंदर तो मुझे ये मंजरनामा नज़र आ रहा है, पंजाब के अंदर ये है, सिंध के अंदर तो जो 40 सीटें हैं 5 डिवीज़न्स की, वहाँ पे तो ज़ाहिर है पीपल्स पार्टी के सामने कोई ख़ास मुकाबला दिख नहीं रहा। कराची की जो सीटें हैं वहाँ पे एक तो अपना MQM है और पीपल्स पार्टी की भी सीटें हैं, और पीपल्स पार्टी ख़ास तौर पर इस जो बल्दियाती इलेक्शन के अंदर कराची से 102 के करीब वो अपना यूनियन कमेटीज जीत के आई है, तो वो एक बहुत बड़ी पार्टी की सूरत में उसने अपना वो किया है। तो इस मरतबा बड़ा इंटरेस्टिंग होगा कराची का, क्योंकि अभी जो इलेक्शन हुए थे उसमें MQM ने बाइकआउट किया हुआ था। अब जब MQM मैदान में होगी और उसमें फिर ये जो है जमात इस्लामी भी कैंडिडेट खड़े करती है,
اور لبیک بھی ہر جگہ سے 4-5-7 ہزار کے قریب ووٹ لیتی ہے. اور پھر یہ جو پی ٹی آئی کی جو سیٹیں تھیں، اب وہ پی ٹی آئی کے کتنے کھڑے ہوتے ہیں، کتنے استحکام میں جاتے ہیں. علی زیدی صاحب نے تو استحکام جوائن کر لیا. تو یہ سارا ووٹ بینک وہی ہے. جماعت بھی وہیں سے وہ کرتی ہے، ایم کیو ایم بھی وہیں سے کرتی ہے، اور پی ٹی آئی بھی وہیں سے کرتی ہے. اگر استحکام آتی ہے تو یہ بھی وہیں سے کرتی ہے. کیونکہ جہاں پہ پیپلز پارٹی کا اثر رسوخ ہے، وہ ملیر کے ایریاز ہوں یا لیاری وغیرہ ہو، وہاں پہ ان کا وہ کوئی خاص ووٹ بینک نہیں ہے. تو میرے خیال میں اس مرتبہ کراچی کی یہ جو 21 نشستیں ہیں یہ بڑی انٹرسٹنگ ہوں گی. اور مجھے لگتا ہے کہ پیپلز پارٹی نے جس طرح لوکل گورنمنٹ کے اندر بہتر نتائج دیے ہیں، وہ شاید اس مرتبہ جنرل الیکشن کے اندر بھی کراچی کے اندر کوئی حیرت انگیز جو وہ ہے وہ اپ سیٹ لے کے آئے. بلوچستان کی 16 نشستیں ہیں. 16 نشستوں میں سے اس میں سے کچھ حصہ تو ظاہر ہے پشتون بیلٹ کا ہے. پشتون بیلٹ کا پالیٹکس جو ہے وہ اس میں ایک تو ریلیجس ووٹ ہے، جس میں کچھ جماعت اسلامی، کچھ فضل الرحمان صاحب. اور آپ کو یاد ہوگا کہ پچھلے دنوں 2-4 مہینہ پہلے وہ جو ان کے ناراض رہنما تھے حافظ حسین احمد صاحب کو بھی اس نے راضی کر لیا، ملا لیا مولانا صاحب نے. اور کچھ وہاں پہ پختونخوا ملی عوامی پارٹی کی سیٹیں ہوتی تھیں، لیکن پختونخوا ملی عوامی پارٹی بھی اس سال بڑے کرائسس میں گزری. اس کی کیونکہ وہ پارٹی میں رفٹ آ گئی، اور اس کی پارٹی کی مرکزی کمیٹی کی بڑی اکثریت جو ہے ان لوگوں نے علیحدہ حساب کتاب کر لیا، اور وہ ایک علیحدہ پارٹی بنا لی جس میں عثمان کاکڑ کے بیٹے کو ان لوگوں نے صدر بنا لیا ہے. تو وہ باقی جو بلوچ علاقے ہیں اس میں بلوچستان عوامی پارٹی، وہ بلوچستان عوامی پارٹی کی صورت میں الیکشن لڑتی ہے. جس طرح زہیب زرداری صاحب کہہ رہے ہیں کہ ان میں سے کافی لوگ جو ہے وہ آصف علی زرداری صاحب سے رابطے میں ہیں، وہ شامل ہوتے ہیں، بعد میں شامل ہوتے ہیں، پہلے شامل ہوتے ہیں، انڈیپینڈنٹ لڑتے ہیں. لیکن وہاں پہ بلوچ علاقوں کے اندر جو بلوچستان عوامی پارٹی کا جو اس کا ووٹ بینک ہے، اس کی الائنمنٹ زرداری صاحب کے ساتھ اچھی خاصی ہے. وہاں پہ کچھ اعلانات بھی ہوئے ہیں، تو بلوچستان سے بھی پیپلز پارٹی کے رزلٹ بہتر آنے کی توقع کی جا سکتی ہے. اصل دنگل جو ہوگا وہ پنجاب میں ہوگا. لیکن اب میں چاہتا ہوں کہ پروگرام کے اس حصے میں ہم بیانیے کے اوپر اور منشور کے اوپر میں چاہتا ہوں کہ آپ کی رائے لیں. آپ نے اتنے الیکشن کور کیے ہیں، اور آپ کو یاد ہوگا، مجھے تو بالکل یاد ہے بہت اچھی طریقے سے، کہ 2008 کے جو الیکشن تھے، بے نظیر بھٹو صاحبہ جو تھی اس نے آ کے جب اپنا منشور دکھایا تھا، اور اس پہ بڑی محنت کروائی گئی تھی. یہاں سے اقتصادی ماہر کیسر بنگالی وغیرہ دوسرے دبئی میں ان کی ٹیمیں بیٹھتی تھیں، بی بی صاحبہ خود ان سے نشست لگاتی تھی، تب جا کے وہ منشور بنایا گیا تھا، جس کے اندر بہت ساری چیزیں اس میں روزگار کی باتیں بھی تھی. تو اس میں جو تھی یہ ٹارگیٹڈ سبسڈی کی باتیں تھیں. اس میں یہ جو یوتھ ڈیولپمنٹ پروگرام تھا بے نظیر جو ہے وہ بھی تھا. اس میں وومن امپاورمنٹ کی بہت ساری شکیں تھیں جو پیپلز پارٹی نے پھر عمل درآمد کیا. اور سندھ میں ابھی تک وومن ڈیولپمنٹ کے حوالے سے میرے خیال میں سندھ سب سے آگے ہے. جتنا سندھ حکومت نے عورتوں کی فلاح و بہبود کے لیے جو کیا ہے، SRSO کے تھرو جو UCBRP کا ایک پروجیکٹ ہے جہاں پہ خواتین کو قرضے ملتے ہیں، وہ پھر اپنے چھوٹے چھوٹے کاروبار کے لیے یا اپنے کھیت اور فصلوں کے لیے جو وہ بنیے سے ادھار پہ لیتے ہیں چیزیں، وہ اس کے بجائے وہ اپنے اس اماؤنٹ سے وہ لیتے ہیں، پھر وہ ریکور ہوتی ہے. وہ ایک بہت بڑا تفصیلی ماڈل ہے، آنے والے دنوں میں اس پہ بات کریں گے. پھر خواتین کو جو ہے 16 ایکڑ زمین کا مالک بھی بنایا گیا. خواتین کے لیے جو ابھی بلاول صاحب نے کہا کہ یہ جو گھر بنے گا یہ ملکیت ہوگا اس گھر کی خاتون کا. تو وومن امپاورمنٹ پہ پیپلز پارٹی مسلسل فوکس کیے ہوئے ہے جب سے یہ گورنمنٹ آئی ہے. یہ اصل میں یہ سارا جو عمل درآمد ہوا ہے 8 کے بعد، یہ سارا جو ہے وہی منشور ہے جس کو بی بی صاحبہ نے اپنی نگرانی کے اندر بنوایا تھا. تو یہ ہے. آپ کے خیال میں منشور کیا فرق ہوگا؟ نون لیگ کا منشور اور پیپلز پارٹی کا منشور کیا فرق ہوگا؟ ہاں، میں 2018 کے منشور کو بھی آج ریوزٹ کیا ہے، اور اس میں سیدھا آؤٹ لائن تو آپ نے بتائی ہیں، اور لیکن ایک دو میں ذکر کرتا ہوں کہ پیپلز پارٹی کا زراعت کے اوپر فوکس ہے، پاکستان کی معیشت کے حوالے سے پانی کے مسئلے پر ہے، ٹھیک ہے. اور لیکن اس وقت کی جو نئی چیزیں جو ایڈ ہونے والی ہیں
اس کے اندر گلوبل وارمنگ آئے گی، کیونکہ سندھ کی اقتصادیات کو برباد کر دیا اور آگے بھی خدا نہ کرے اسی طرح کی جو صورتحال ہے. لیکن انفارمیشن ٹیکنالوجی کے اوپر بڑا زور دے رہے ہیں. وہ ابھی بھی جاپان میں تھے بلاول، تو وہ ایک تجارت کہتے ہیں، ایڈ نہیں، اور دوسرا جو ہے ہنر مند باہر بھیج کر ایک تو روزگار کا مسئلہ کر رہے ہیں، جس طرح ذوالفقار علی بھٹو شہید نے، بعد بی بی نے مڈل ایسٹ وغیرہ اور یورپ میں بھی کیا تھا، اور اس طرح روزگار بھی ہوگا اور فارن ایکسچینج بھی آئے گا. اسی طرح اب دیکھنا یہ ہے کہ لیبر پالیسی، اور آپ نے اس کا تو عورتوں کی سیاست میں شمولیت اور فائنینشیل جو ہے اس کا امپاورمنٹ کا ذکر کر دیا ہے، لیکن یہ چارٹر آف اکانومی کے اوپر جو ہے ملک کو جانا پڑے گا کہ کس طرح کی، چونکہ بظاہر یہی نظر آ رہا ہے کہ کوئی ایسی سنگل لارجسٹ پارٹی حکومت بنانے کے لیے یا نیرو مارجن ہوگی، تو اس طرح مجھے نہیں لگتا کہ نیرو مارجن کے ساتھ بھی ہوگی. تو اس کے لیے معاشی پالیسی چلانے کے لیے ایک چارٹر جو زرداری صاحب کا ویژن ہے، جس کا آپ نے جو ہے لاہور چیمبر اور ایپٹما کے ساتھ بھی ان کی 2 مسلسل میٹنگوں کا ذکر کیا، ان کا ویژن یہ ہے کہ 50 سال کی جب تک پالیسی اقتصادی ڈیزائن نہیں کی جاتی تو جب تک نہیں ہو سکتا کہ 4 سال بعد الیکشن ایئر آ جاتا ہے اور جو ہے اورنج ٹرینیں اور یہ وہ شو اور آپٹکس دکھا کر ملک کے معاملات حل نہیں ہوتے. جس طرح آج بھی کوئی معاملہ حل نہیں ہے کہ اگر آئی ایم ایف سے معاملات ہو گئے ہیں تو ہم نے قرضے تو دینے ہی دینے ہیں نا. تو کس طرح کی اقتصادی پالیسی ہوگی، اور کیا اگر ہماری شرح پیدائش جو ہے اسی طرح بڑھتی گئی تو کیا ہم کس حساب سے گرو کریں گے اپنی اقتصادیات کو، ارننگ کو، کہ اس کو نیوٹرل کر دے آنے والی آبادی. تو ہم باتیں تو کرتے ہیں کہ جی چائنا جو ہے بہت آگے چلا گیا، لیکن جب چائنا فی پیرنٹ ایک بچے کی بات کرتا ہے تو اس وقت ہماری سوچ کا دائرہ کار اور ہو جاتا ہے، اور بعد ازاں وہی چائنا جب ایک مڈل کلاس کو اور اسٹرانگ کر دیتا ہے وہ 2 بچے کی اجازت دے دیتا ہے. تو کہنے کا مقصد ہے کہ ہمیں نئی چیزیں انٹروڈیوس کرانی پڑیں گی کہ پاکستان کے اس معاشرے کے اندر آؤٹ آف باکس سولوشن دینے ہیں. اس طرح کی تو باتیں ہوتی ہیں کہ جی سود سے پاک قرضہ دے دیں، نوجوانوں کو روزگار دے دیں. میں نون لیگ کا بھی پڑھ رہا تھا کہ ان کی اچیومنٹ 2018 تک 17 تک کیا رہی ہیں، لیکن میں یہ سمجھتا ہوں کہ مجھے توقع بھی یہی ہے کہ یہ نئے جو تضادات ہیں، نئی جو چیزیں ہیں، اور ریونیو کمانے کے لیے انفارمیشن ٹیکنالوجی پہ کیسے کریں گے. چلیں منشور کی بات ہے، آپ نے تفصیل سے بات کی. زویب زرداری صاحب سے نیریٹو کی بات پوچھتے ہیں. زویب زرداری صاحب نیریٹو چھا ہوں چھا چوندی پیپلز پارٹی پنجاب میں ونی تو نون لیگ کے کینڈیڈیٹ کے نہ ڈیو اساں کے ڈیو، یا استحکام کے کینڈیڈیٹ کے نہ ڈیو اساں کے ڈیو، یا نون لیگ چھا چوندی پیپلز پارٹی کے نہ ڈیو اساں کے ڈیو، چھو؟ फैज़ साहब, नून लीग त अॻु में ॿुधाए चुकी आहे त हुनजो बयानियो उहो जेको हूंदो उहो वोट को इज़त वारो हूंदो. तंहिंजे करे उहो त इहा वरी ॻाल्हि साॻी खणी वञी मार्केट में. पीपल्स पार्टी वटि हिकिड़ो त साॻियो ई रोटी कपिड़ा और मकान वारो जेको नारो आहे उहो त हमेशह हुनजो मंशूर जो हिसो रहियो आहे. तंहिं करे उहो त उन नैरेटिव सां गॾु वेंदी. पर साॻे वक़्तु पीपल्स पार्टी इहो पंजाब में चवंदी त असांखे तव्हां हिकु भेरो मौक़ो ॾियो त असां तव्हांखे ईअं ई सर्व करे ॾेखारींदासीं जीअं सिंध में इदारा ठाहिया आहिनि या जीअं 5 साल उन्हनि वफ़ाक़ में गुज़ारिया आहिनि. त पीपल्स पार्टी इहे समूरियूं खणी, ख़ासि तौर ते जेको साउथ पंजाब आहे, पीपल्स पार्टी उते सूबे जो जेको आहे सो नारो खणी वेंदी ऐं त असांखे तव्हां वोट ॾियो, असां तव्हांखे सूबो ॾींदासीं. त पीपल्स पार्टी वटि ॿियनि जी बनिस्बत कुझु वधीक माहौल आहे या कुझु वधीक बयाने में हूंदो. नून लीग वटि इहे 1-2 शयुनि खां वधीक कुझु न हूंदो. इस्तेहकाम पाकिस्तान पार्टी उहा वरी प्रो एस्टेब्लिशमेंट हिकिड़ो नैरेटिव खणी माण्हुनि वटि वेंदी त असां जेके आहियूंसीं उन वक़्त में असां पार्टी खे छॾियो जॾहिं पार्टी उरूज में हुई, वॾी पॉपुलरिटी हुई, पर असां इदारनि जे करे, उन जे तक़दुस जे करे छॾी आहे. आवाम जे करे असां हिकु नई पार्टी सां गॾु आया आहियूं. त सभिनी वटि थोरो को घणो पंहिंजो होको ज़रूरु हूंदो. पर मुंहिंजे ख़्याल में त इन नैरेटिव ते या इन ते शयूं कोन थियूं हलनि. मां वरी हामिद मीर जी हिन ॻाल्हि सां इतफ़ाक़ कंदुसि जंहिं 1 ॾींहुं अॻु में शो में चयो हुयो त मामिलो तइ थी चुको आहे. ऐं जीअं 2018 जी अॻु में ख़बर हुई त कहिड़ा नतीजा अची रहिया आहिनि, ईअं ई जेका ईंदड़ इलेक्शन आहे उनजे बारे में बि काफ़ी शयूं गेम जेका आहे उहा तयारु थी चुकी आहे. तंहिंजे करे बाक़ी आम थोरियूं शयूं रहियल आहिनि.
पोइ सभिनी खे हिसो मिली वेंदो ऐं हामिद मीर जेका साहब तव्हां नालो खयो हू त शहबाज शरीफ़ खे वज़ीर आज़म ॾिसे थो। हा हाणे हिते जेकॾहिं तव्हां हिते थोरो वज़ाहत में वञो था पोइ वरी 2-3 शयूं आहिनि। न त हा त हा उहोई मां चवां थो मां मां जेको दुबई में शयूं थियूं आहिनि, दुबई में आसिफ ज़रदारी साहिब जो इहो ई चवणु आहे त भई जेका पार्टी खटे अचे उहा ई वज़ीर आज़म आणे। ऐं जॾहिं त नून लीग चए थी त न असांखे ॾियो, असां ॿाहिरियां फंडिंग बाणे ॾींदासीं, सऊदी अरब या UAE जेका उन्हनि जो जिते मामिलो आहे उतां असां वधीक इस्तेहकाम आणे सघूं था माली तौर ते, तंहिंजे करे असांखे चांस ॾिनो वञे। त इन सूरत हाल में पाण अॻु में बि डिस्कस करे चुको फौरी तौर ते जेका दावा आहे शहबाज शरीफ़ साहब जेका कल्ह प्रेस कॉन्फ्रेंस कई आहे उन में इन दावा खे धूड़ करे छॾियो आहे पंहिंजी के पाण चयो त हा त हाफ़िज़ साहब ॾे जेको उन चयो आहे। पर हाणे सुवाल इहो आहे त छा इस्टेब्लिशमेंट जेका आहे उहा कंहिंसां कंफर्ट फील कंदी? जेका राति खां शयूं हलाई रहियूं आहिनि उन में इहा शइ साम्हूं आई आहे त जेतिरो बि नवाज़ शरीफ़ जे लाइ हिन वक़्तु दुबई जे अंदरि जेके ॻाल्हियूं थियूं आहिनि उन में जेतिरो बि नवाज़ शरीफ़ जे लाइ स्पेस जेकॾहिं ठहियो आहे त उहो बि आसिफ अली ज़रदारी साहिब जी गारंटी जे करे ठहियो आहे। आसिफ ज़रदारी साहिब इदारनि खे इहा गारंटी ॾेई रहियो आहे त हाणे नवाज़ शरीफ़ ईअं न कंदो। मतिलबु त नवाज़ शरीफ़ जो स्पेस जेतिरो बि ठही रहियो आहे उन में आसिफ ज़रदारी गारंटीअर तौरु साम्हूं अची रहियो आहे। पर इन जे ॿिन्ही जमातनि जे विच में इहो बि शयूं तइ थी रहियूं आहिनि। जेकॾहिं पीपल्स पार्टी कामयाबु थी अचे त बिलावल भुट्टो ज़रदारी साहिबु वज़ीर आज़म थींदो ऐं नवाज़ शरीफ़ साहिबु सदर थींदो। पर जेकॾहिं होप नून लीग खटे थो अचे त पोइ उनजी सूरत में शहबाज शरीफ़ फौरी तौर ते पहिरियां जेसिताईं हुनजो मामिलो क्लियर नथो थिए त वज़ीर आज़म थींदो ऐं आसिफ ज़रदारी साहिबु सदर थींदो। त इहे शयूं ज़रूरु काफ़ी हद ताईं जेके आहिनि से थी रहियूं आहिनि। पर वधीक खां वधि जेको शयूं ॻाल्हायूं वयूं हुयूं उहे दुबई में उहे हुयूं त निगरान सेटअप कीअं आणिजे। त निगरान सेटअप हिननि जी मर्ज़ी जो ईंदो, छाकाणि मथे अपोज़िशन जेका आहे उहा साॻी हिननि जी पंहिंजी आहे। त मुंहिंजे ख़्याल में काफ़ी हद ताईं गेम जेका त तयारु थी चुकी। हा एतिरो मां हिकिड़ो जुमिले में चवां त हीअ सॼी जेका पिक्चर ठही आहे, हीअ सॼो जेको हिकिड़ी ड्राइंग ठही आहे, उन ड्राइंग जी जेका पेंसिल आहे उहा आसिफ ज़रदारी जे हथ में आहे। अच्छा कुरैशी साहब, ये जो कह रहे हैं कि अब इस मरतबा जो डिज़ाइनर है वो GHQ वाले नहीं है, ये बिलावल हाउस वाले डिजाइन कर रहे हैं इलेक्शन को। आसिफ ज़रदारी साहब खुद बस हाँ उन्होंने वो ऐसा करने देंगे, जो सिलेक्टर हैं वो ये इख्तियार किसी और को देंगे? उनकी मंशा से होगा तो देंगे ना। हाँ नहीं, बात ये है कि ज़रदारी साहब की इस बात में एक इशारा भी है, एक लॉजिक है इशारे की बुनियाद पे कि जब लाहौर चैम्बर के अंदर जब आसिफ अली ज़रदारी साहब ने बात की थी तो उन्होंने कहा था इलेक्शन का तो मैं फैसला करूंगा। तो ये एक इशारा उन्होंने दिया था सनतकार तबके को कि भाई मतलब है कि चीज़ें उस तरह नहीं है जिस तरह टेकन फॉर ग्रांटेड ली जाती हैं। तो इशारा कनाया चलता है, बात कर रहे हैं। और उन्होंने यहाँ पे निगरान वजीर आज़म के लिए गौहर इजाज का नाम भी आया बीच में, जो एप्टेमा के सरबराह हैं। तो कहने का मकसद है कि ये चीज़ें भी चल रही हैं। लेकिन मैं आपसे सवाल ये करूँगा कि गुज़िश्ता रात जो है मैंने कहीं टिक्कर देखा था किसी चैनल पे कि वो शाह साहब जो आपके सिंध के वज़ीर साहब हैं सीनियर, वो उनका बयान था कि निगरान वज़ीर आज़म के लिए शहबाज शरीफ और जो है आपके मुराद अली शाह साहब का भी नाम आ सकता है। तो मैं तो नहीं समझ सका था, लेकिन यह है कि क्या उनको मरकज़ में लाया जा रहा है अपना मुराद अली शाह साहब को, और वहाँ पे सिंध के अंदर कोई और नया तजर्बा हो रहा है? क्योंकि ये तो मैं समझता हूँ कि पंजाब के अंदर कुछ वजारतें बीमा ज़राअत और बीमा इंडस्ट्री थोड़ी सी जो है पीपल्स पार्टी इस दफ़ा लेगी, क्योंकि फाइनेंस का मामला प्योरली सागदार और जो है आसन इकबाल वगैरह के मामलात की वजह से फाइनेंशियल मामला जो है नून लीग के हाथ में चले जाते हैं। तो इन चीज़ों पे नज़र आती है, क्योंकि उन्होंने तो ये भी कहा एप्टेमा के साथ बातचीत में कि वज़ीर ख़जाना जो है वो आपके चैम्बर क्लास का होना चाहिए जिसे बिजनेस करना आता हो। तो ये भी एक वाज़े उनकी लाइव जो है प्रेस कॉन्फ्रेंस थी। तो कुछ चीज़ें तो कंसीडर हो रही हैं, लेकिन मैं ये चाहूँगा कि ये आप हमें बताइए कि क्या मुराद अली शाह इलेक्शन नहीं लड़ेंगे कि भाई वो अगर केयर टेकर हो या शहबाज शरीफ? ये फयाज साहब बताएंगे। सवाल एक चीज़ और मैं कहना चाहता हूँ कि यहाँ पर जब मरियम ने ये फिर दोबारा कहना शुरू किया कि अगर 7 साल जो है नून लीग के निकाल दें नवाज शरीफ के तो बाकी जो है वो कचरा ही है, तो उस सारे के ऊपर जब बात होती है तो वो क्या इस्टेब्लिशमेंट को वही जरदारी वो अपना नवाज शरीफ कबूल होंगे, तो या वो जो हैं
جو جھکاؤ رکھتے ہیں اسٹیبلشمنٹ کی طرف، اگر ان کی میجورٹی بنی وہ تو زہیب صاحب نے کہا نا، آصف علی زرداری صاحب گارنٹی دے رہے ہیں اس کی. اچھا اس کی گارنٹی دے رہے ہیں. اچھا دوسری چیز میں آپ کا سوال پر وہ فیاض صاحب ہی جواب دیں گے، لیکن میں اس بات ایڈ کروں کیونکہ آصف زرداری صاحب اب جو ہے نا وہ بہت زیادہ اسٹیبلشمنٹ کی ان چیزوں پر نظر رکھ رہے ہیں. آپ کو پتا ہے کہ آصف زرداری صاحب نے کہا تھا کہ اگر ہم چاہیں تو آپ کو وقت سے پہلے گھر بھیج دیں گے عمران خان کو، اور دسمبر 2021 کے قریب زرداری صاحب سمجھ گئے تھے کہ اب بڑی سرکار اور چھوٹی سرکار سیم پیج پر نہیں ہیں، تو انہوں نے عدم اعتماد کا وہ پتہ کھیلا تھا. تو آصف زرداری ابھی بھی سب سے زیادہ 3-4 کلومیٹر پہلے آگے دیکھتے ہیں، تو اب ان کی جو چیزیں ہیں وہ کافی ان کی نظر میں ہیں. باقی آپ کا سوال ہے، میرے پاس اتنی زیادہ انفارمیشن نہیں ہے. فیاض صاحب بتائیں گے کہ مراد علی شاہ صاحب کیا نیشنل اسمبلی کا الیکشن لڑنے جا رہے ہیں یا کیئر ٹیکر پرائم منسٹر بن رہے ہیں. میرے خیال میں یہ مراد علی شاہ کے اپنا کیئر ٹیکر والی جو بات تھی نا، وہ ایسے کوئی فلر تھا یا کہیں نہ کہیں پہ کوئی ایسے جو تجویز کے طور پر نام آتے ہیں سوچا گیا ہوگا، فلوٹ کی بھی کیا جاتا ہے. لیکن میرے خیال میں کہ مراد علی شاہ وفاق میں جانے کے بارے میں، اس کے بارے میں باتیں ہو رہی ہیں پیپلز پارٹی کے حلقوں میں کہ اگر حکومت بنتی ہے تو وہاں پہ فائنانس منسٹری کے لیے، کیونکہ یہاں پہ سندھ کے اندر فائنانس منسٹری گزشتہ تقریباً 15 سال پہلے سا ایک آدھ سال جو ہے وہ اسد علی شاہ کے پاس تھی ایز ایڈوائزر کے طور پر. باقی جب قیوم علی شاہ وزیر اعلیٰ تھے تب بھی جو فائنانس منسٹری تھی وہ مراد علی شاہ صاحب کے پاس تھی. پھر جب سے یہ وزیر اعلیٰ بنے ہیں دونوں ٹینیورز کے اندر، تب سے تو بالکل فائنانس منسٹری ان کے پاس ہی رہتی ہے. تو فائنانس منسٹری کا اس کو کافی ایکسپیرینس ہے، اور اس کے ساتھ ساتھ ابھی تو پلاننگ اینڈ ڈیولپمنٹ بھی اس کے پاس ہے. تو اس کو یہ فائنینشیل میٹرز جو ہے ان کا اس کو کافی ایکسپیرینس ہے. پیپلز پارٹی اگر حکومت بناتی ہے وفاق میں تو اس کا نام ایز اے فائنانس منسٹر کنسیڈر کیا جا رہا ہے. تھینک یو. کیونکہ یہی چیز ہے جو پیپلز پارٹی کے پاس جو ہے، پہلے ڈاکٹر حفیظ شیخ لیے گئے، شوکت ترین لیے گئے، اور پہلے مخدوم شہاب ہوتے تھے. آپ کو یاد ہوگا کہ پچھلی مرتبہ آصف علی زرداری صاحب جب تھے نا، اس نے کہا تھا کہ بھائی جس پارٹی کی حکومت بنے اس کے پاس فائنانس منسٹری اس کے پاس ہو، وزیر اعظم جس کا ہو تو فائنانس منسٹری اس کے پاس ہو، تب جا کے ہم چیزوں کو ہینڈل کر سکیں گے. تو یہ جو ہوتا ہے نا کہ لیڈ جو جس کے پاس اسٹیئرنگ ہوتا ہے، تو اس کے پاس یہ انفارمیشن کی منسٹری، اس کے پاس جو ہے فائنانس کی منسٹری، اس کے پاس جو ہے اپنا انٹیریئر منسٹری، یہ کچھ چیزیں ایسی ہوتی ہیں جس کے اوپر وہ کہا جاتا ہے کہ یہ ساری چیزیں ملا کے کھیلنی پڑتی ہیں. تو اسٹیئرنگ والے جماعت کو یہ کچھ چیزیں اپنے پاس رکھنی پڑتی ہیں. اگر پیپلز پارٹی حکومت بنانے کی پوزیشن میں آئے گی تو یقینی طور پر وہ یہ چیزیں رکھے گی. اچھا اس میں یہ ایک اور چیز میں بھی ایڈ کروں ایک قریشی صاحب کہ اس وقت اگر جو پارٹیاں اس وقت موجود ہیں گراؤنڈ پر، ان میں اگر ایک پیپلز پارٹی تو ہے جس کے آپ نیشنل اسمبلی کی کچھ سیٹس سالڈ مان سکتے ہیں، جو سندھ کی سیٹیں ہیں وہ پیپلز پارٹی کی سیٹیں ہیں. باقی تو اب نون لیگ کی صورتحال وہ واضح نہیں ہے کہ کتنی سیٹیں ہوں گی ان کے پاس، جو استحکام پارٹی کے پاس کیا صورتحال ہوگی. تو اس صورتحال میں آصف زرداری ابھی بھی ایک مضبوط پچ پر کھیل رہے ہیں، کیونکہ ان کے پاس یہ ہے کہ وہ سندھ کی جو، اور ابھی انہوں نے یہاں پر بھی ابھی جوڑ توڑ شروع کر دیے کہ اب شمولیتیں ہونے جا رہی ہیں، کچھ معاملات طے ہو رہے ہیں. ہو سکتا ہے کہ ایک آدھ اور بھی جو ہے وہ لوگ رہنما جو جن کے پاس اس وقت سیٹیں ہیں قومی اسمبلی میں بھی اور صوبائی میں، وہ سندھ کے اندر پیپلز پارٹی کو آنے والے دنوں میں جوائن کریں. تو اس سے بھی نیشنل اسمبلی کی 2-3 سیٹیں زرداری صاحب انکریز کرنے جا رہے ہیں. بلوچستان سے وہ تقریباً معاملات طے کر چکے ہیں. تو اس وقت صرف پیپلز پارٹی ہے جس کے پاس ایک سیٹ کا ایک تعداد موجود ہے جس میں بتائیں کہ ہمارے پاس یہ تو ہیں، باقی ہم زیادہ اور لے کر آئیں گے. اچھا زرداری صاحب یا فیاض صاحب، کیا آصفہ بھٹو صاحبہ جو ہیں وہ پنجاب میں آئیں گی الیکشن کمپین کے لیے؟ ضرور، بالکل آئیں گی. اوکے، اس کا بڑا امپیکٹ ہوگا کیونکہ بی بی شہید کے حوالے سے ان کی جو ایک تعبیر نظر آتی ہے. کیونکہ گزشتہ دنوں میری مسز بھی کہہ رہی تھی جب وہ بلاول صاحب کی تصویر دیکھی ہے چائنا میں، جاپان میں، تو کہنے لگی ابتدائی طور پہ وہ بی بی لگ رہی تھی. تو یہ اس کا ایک بہت بڑا امپیکٹ ہوگا کہ جب بے نظیر شہید کی بیٹی جو ہیں لوگوں کے پاس ملتان سے آغاز کر چکی ہیں. شاہین صاحب ملتان سے آصفہ بی بی اس کا آغاز کر چکی ہیں.
जी कर चुकी इसके है। अलावा लाहौर भी आई आपको थी, याद दिला दूं, मुल्तान के इलेक्शन के अलावा जो बिलावल साहब ने लॉन्ग मार्च किया था, लॉन्ग मार्च में सिंध- लाहौर में भी बहुत रिस्पांस हुआ मैं था। बता रहा हूँ ना बहुत- कि उस सारे पंजाब के टूर में आसफा भी उनके साथ थी, न सिर्फ उनके वो साथ थी ड्रोन भी बल्कि लगा जब ये था ड्रोन उनको, वाला ड्रोन भी लगा हादसा था। हुआ उसके बाद भी वो आके ट्रक पे खड़ी रही। हाँ। तो उसने हालांकि काफी उस पे वो था कि भाई सिक्योरिटी की वजह से दोनों बहन भाई इस तरह एक्सपोज ना हो, लेकिन बहरहाल भुट्टोज हैं और उनके अंदर बेनज़ीर का खून है, और फिर जो उससे पहले आप वो शहीद जुल्फ़िकार अली भुट्टो, शहीद बेनज़ीर भुट्टो के औलादे हैं ये, उनके अंदर तो ये जुर्रत के मामले में तो शायद उनका मुकाबला कोई न कर सके पाकिस्तान में। और आप लाहौर में थे और आपने देखा लाहौर में बहुत अरसे के बाद कितना ओवरवेलमिंग रिस्पांस मिला था यस, जब लाहौर में जो भाई साहब बिलावल आज के लिए इतना ही वक्त हुआ चाहता है प्रोग्राम के इख्तिताम का। आपकी बड़ी मेहरबानी और ज़ोहैब ज़रदारी साहब तव्हांजी वॾी मेहरबानी। नाज़रीन, अॼो की डिबेट जेका हुई, ईंदड़ चूंडनि जो मंज़रनामो कहिड़ो हूंदो, मंशूर कहिड़ा हूंदा, नैरेटिव्स कहिड़ा हूंदा, अलाइनमेंट्स कहिड़ियूं पार्टियूं कीअं कंदियूं ऐं चइनी सूबनि जे अंदरि छा छा थी सघे थो, उन हवाले सां गुफ़्तगू कईसूं। प्रोग्राम जो वक़्तु पूरो थिए थो, पंहिंजो मेज़बान फ़याज़ खे इजाज़त